ලොවක්ම විත කළ විස්මිත ගුරුකම් බල ඇස් පනා පිට පෙන්වන රන්මලී ගුරුමෑණියෝ. සියලුම ස්ත්‍රී පුරුෂ වශී ගුරුකම් විදෙස්ගත දරුවන්ගේ සියලුම ප්‍රශ්නවලට ඉක්මන් විසඳුම්. අනියම් සම්ප්‍රතා නවතාදීම, සුරාසූදුව නවතාදීම, හැරගියාය නැවතගෙන්වාදීම, අනවින කොඩිවින කපා ඉවත් කිරීම, සෙත් සාන්තිය මගින් දරුඵල ලබා දීම, ව්‍යාපාර දියුණුව නඩුහද ජය ගැනීම. ඇතුළු සියලුම ගුරුකම් කටයුත්තක් සාර්ථකව කර ගැනීමට දැන්මාම තන්න. ඉමෝ වයිබර් WhatsApp සඳහා 077 56 25 205. ඔයාගේ හිතේ ඉන්න ඕනම කෙනෙක් එක මොහොතකින් ඔයා වෙතටම වශී කරගන්න පුළුවන් බලයක් තියෙන කාල රාත්‍රී හෙවත් අඳුරු රාත්‍රී වශී මන්ත්‍රය තමයි දේවකතා YouTube නාලිකාවෙන් අද ඔයාලට ගෙනාවේ. කියන සැනින් ඉක්මන් ප්‍රතිඵල දෙන කාල රාත්‍රී මාතාවගේ මේ වශී මන්ත්‍රයෙන් ඕනම කෙනෙක්ට ලේසියෙන්ම 100% ප්‍රතිඵල ලබා ගන්න පුළුවන්. නව දුර්ගා ස්වරූප අතරින් 7 වෙනි ස්වරූපය වෙන මේ කාල රාත්‍රී මාතාව කාලි මෑණියන්ගේ තවත් එක් බිහිසුණු ස්වරූපයක් වෙදිහටත් හඳුන්වන්න පුළුවන්. දුෂ්ට අධාර්මිකයන් හට අඳුරු රාත්‍රියක්සේ බියකරුවන බැවින් කාල රාත්‍රී යන නාමයෙන්ද තම බැතිමතුන් සිය දරුවන්සේ සුරකිමින් නිතරම සෞභාග්‍ය උදා කරවන නිසා ශුභම්කරී යන නාමයෙන්ද මෙතුමියව හඳුන්වනවා. සිද්ධීන් ලබා ගැනීමට ක්‍රිෂ්ණ දෙවියන් විසින් පවා නමස්කාර කරනු ලැබූ කාල රාත්‍රී මාතාව බූරුවෙකු සිය වාහනය කරගෙන සිටින අතර මෙතුමියගේ නෙත් තුනෙන් අකුණු වැනි කිරණ නිකුත් වන අතර ආශ්වාස ප්‍රාශ්වාස කිරීමේදී නාස්පුඩු වලින් ගිනිදැල් නිකුත් වන බවද සඳහන් වෙනවා. බාහිර ස්වරූපය මේ විදිහට බියකරුණත් මෙතුමියගේ බැතිමතුන්ට මෙතුමියගෙන් ලැබෙන ආශිර්වාද නම් කියලා නිම කරන්න බැරි තරම් කියලා සඳහන් වෙනවා. ඉතින් අද අපි ගෙනාව කාලරාත්‍රී මාතාවගේ මේ වශී මන්ත්‍රයෙන් ප්‍රතිඵල ගන්න ඔයාට කරන්න තියෙන්නේ ඔයාගේ හිතේ ඉන්න කෙනාගේ රූපේ හිතාගෙන දිනකට දෙවතාව බැගින් මේ මන්ත්‍රය දින 21ක් භක්තියෙන් ශ්‍රවණය කරන එක. වීඩියෝව ගොඩක් දීර්ඝ වන නිසා මේ මන්ත්‍රය ඇතුළත් කරලා තියෙන්නේ 54 වාරයක් පමණක් බැවින් 108 වාර ගණන සම්පූර්ණ වීමට සෑම දිනකම දෙවතාවක් සම්පූර්ණ වීඩියෝම ශ්‍රවණය කරන්න. ඉතින් ඔයා මේ දේ කරන්න පටන් ගත්ත මොහොතේ සිටම එයාව ඔයාට ආකර්ෂණය වෙන්න පටන් ගන්නවා කියලා ඔයාටම දැක ගන්න පුළුවන් වෙනවා. ඉතින් හරියටම කියලා තියෙන විදිහටම කරනවා නම් දේවකතා YouTube නාලිකාවෙන් ඉදිරිපත් කරන මන්ත්‍ර වලින් ප්‍රතිඵල ලැබෙන එක පුදුම වෙන්න දෙයක් නම් නෑ. මොකද එහෙම ප්‍රතිඵල ගත්තු දහස් ගණන් අයගේ අත්දැකීම් වීඩියෝ හරහාම මීට ඉහතදී අපි ඉදිරිපත් කරා ඔයාලට මතක ඇති. එහෙම අතිසාර්ථක ප්‍රතිඵල ලැබෙන නිසාම තමයි අද ලක්ෂ ගණනක ප්‍රේක්ෂක ජනතාවකගේ ආදරය දේවකතා YouTube නාලිකාවට ලැබිලා තියෙන්නේ. ඉතින් මේ වගේ වටින වීඩියෝ හැමදාම ඔයාලට ගේන දේවකතා YouTube නාලිකාව තාමත් ඔයා subscribe කරලා නැත්නම් අපිව subscribe කරලම මන්ත්‍රයට සවන් දෙන්න. ඔබගේ සියලු ආදර ගැටලු විසඳා ගැනීමට මෙම කාලරාත්‍රී වශී මන්ත්‍රය උපකාර වේවායි කියා අප හදවතින්ම ප්‍රාර්ථනා කරනවා. Om Aim Hreem Kleem Glaum Bloom Hasaum Namah Khaneshwari Sarvan Mohaya Mohaya Krishne Krishnavarne Krishnambhar Samanvite Sarvan Akarshaya Akarshaya Sighram Vasham Kuru Kuru Hum Aim Kleem Shreem Om Aim Hreem Kleem Glaum Bloom Hasaum Namah Khaneshwari Sarvan Mohaya Mohaya Krishne Krishnavarne Krishnambhar Samanvite Sarvan Akarshaya Akarshaya Sighram Vasham Kuru Kuru Hum Aim Kleem Shreem Om Aim Hreem Kleem Glaum Bloom Hasaum Namah Khaneshwari Sarvan Mohaya Mohaya Krishne Krishnavarne Krishnambhar Samanvite Sarvan Akarshaya Akarshaya Sighram Vasham Kuru Kuru Hum Aim Kleem Shreem Om Aim Hreem Kleem Glaum Bloom Hasaum Namah Khaneshwari Sarvan Mohaya Mohaya Krishne Krishnavarne Krishnambhar Samanvite Sarvan Akarshaya Akarshaya Sighram Vasham Kuru Kuru Hum Aim Kleem Shreem Om Aim Hreem Kleem Glaum Bloom
हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं
हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं
हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ब्लूं
हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं ॐ ऐं ह्रीं क्लीं ग्लौं ग्लूं हसौं नमः खाह्नेश्वरी सर्वान् मोहय मोहय कृष्णे कृष्णवर्णे कृष्णाम्बर समन्विते सर्वान् आकर्षय आकर्षय शीघ्रं वशं कुरु कुरु हुं ऐं क्लीं श्रीं